उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह खैरागढ़ म चार सामुदायिक भवन के निर्माण के करिन हवे शिलान्यास। पूर्व सांसद स्वर्गीय देवव्रत सिंह के प्रतिमा के करिन हवे अनावरण। उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह खैरागढ़ के कलेक्टोरेट परिसर में छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा अउ सिविल लाइन में पूर्व सांसद स्वर्गीय देवव्रत सिंह के प्रतिमा के अनावरण करिन। ये मौका में खैरागढ़ शहर के अलग-अलग वार्ड में करीबन 40 लाख रुपए के लागत से बनने वाले चार सामुदायिक भवन के भूमि पूजन भी करिन। उद्योग मंत्री श्री देवांगन ह कार्यक्रम ला संबोधित करत किहिन कि छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा के अनावरण सदा ही लोगन मन ला अपन धरती माता से प्रेरणा ग्रहण करे बर उत्साहित करथे। उनकर कहना रहिस हे कि जनमानस के आकांक्षा रहिस हे कि पूर्व सांसद स्वर्गीय श्री देवव्रत सिंह के प्रतिमा के अनावरण दशहरा तिहार से पहिली हो जाना चाही। यही बात ला ध्यान में रख के उनकर प्रतिमा के अनावरण आज के दिन म करे गे हे। एक कार्यक्रम के अध्यक्षता करत लोकसभा सांसद संतोष पांडेय ह किहिन कि छत्तीसगढ़ महतारी इहां के हर एक नागरिक के प्रेरणा बर हमेशा तैयार रथे, काबर कि ओखरे कोरा में हमन मन खेल कूद के बड़े होए हन। उनकर कहना रहिस हे कि स्वर्गीय देवव्रत सिंह एक लोकप्रिय सांसद रहिन हे, विधायक भी रहिन हे, एकर सेती खैरागढ़ में उनकर लोकप्रियता आज भी लोगन मन ला प्रेरणा से भर देथे। ये मौका में खैरागढ़ की विधायक श्रीमती यशोदा वर्मा, डोंगरगढ़ की विधायक श्रीमती हर्षिता स्वामी बघेल सहित स्थानीय जनप्रतिनिधि मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।